तड़पू के रोइले आज हो बैठन कौनो करे इलाज हो। हाँ तड़पू के रोइले आज हो बैठन कौनो करे इलाज हो। दिलवा पर तू ही तो छुरी चलाइलू बीचे रहिया में छोड़ी के गईलू अपना के साथ कैसे छूटल बा। हाँ देखा तू देखा या के देखा सनम एक साला में दिल कैसे टूटल बा। हाँ देखा तू देखा या के देखा सनम एक साला में दिल कैसे टूटल बा। रिकॉर्डिंग स्टूडियो थोड़ा सा नहीं रहे पता भइल कौन खाता हमरा दुनिया से चल गईलू दूर हो। आँख फड़कता रे दिल धड़कता रे का भइल रहे हमसे कसूर हो। जियते हमके लाश बनैलू बैठ के डोली में ससुरा गईलू किस्मत भी आज हमसे रूठल बा। हाँ देखा तू देखा या के देखा सनम एक सारा में दिल कैसे टूटल बा। हाँ देखा तू देखा या के देखा सनम एक सारा में दिल कैसे टूटल बा। सत्यम तो है चाहेले हरदम तो के भूले पे न भूल पाई हो। अब्दुल्ला जानबारे उनका मंगिया के साथ उनका से हम कैसे बताई हो। जब ले अब हम प्यार करब हो मुआला पर हम तोहरे रहब हो कहतो में सांस हमर रुकल बा। हाँ देखा तू देखा या के देखा सनम एक सारा में दिल कैसे टूटल बा। हाँ देखा तू देखा या के देखा सनम एक सारा में दिल कैसे